अरे, अण डोकरी ने जक नी पड़े, हवेर ती उठतो ही नाश्तो लावो, नाश्तो लावो। लो सासू जी, थां नाश्तो कर दो। हाँ, हाँ, नाश्तो तो लाई दियो। अरे, तू मारी गोली लाइन दीजे, गोली लेवूं ने पाणी लोटो लाइन दे। अरे सासू जी, ओ नाश्तो करो जा, थोरी गोली आई जाई ने पाणी लोटो आई जाई। एक तो अण बूढ़ा मनकों ने थोड़ो बहुत नेसो कोनी के भाई नाश्तो लायो है तो पाणी लोटो ही लाई ने गोली लाई, हेंग लाई। बाकी हाँ, हाँ। अरे बींदणी, थारो फोन बोले। अरे हाँ, हाँ, सासू जी, फोन बोले तो मने हुणीजे है, मारे ही कोन है। ऊभी तो री कोनी, उठाऊं हूँ। हेलो, हाँ बेटा बोल। अरे मम्मी, मैं केवूं तो मारे घरे आवणो। हैं? कोई केवे कि घरे आवणो? अरे तू अबार तो गयो ने हेंग दन कोई घरे आवणो? अरे एने पूछ, अने कोई वियो ने ताव ताप तो नी आयो, हैं? क्यों बेटा, तने को ताव आयो? के थार जीव होरो कोनी? अरे मम्मी, मने कोई ताव नी आयो, मारो तो जीव होरो ही से, बाकी मारे घरे आवणो, मैं क्यों मारे घरे आवणो? तो कोई वियो, मारसा आगा कीधा? अरे मम्मी, मैं क्यों, मने मारसा आगा नी कीधा, मने मारे घरे आवणो तो। अरे सोरा, थने कतरी वार मैं हमजाऊं, हैं? तू बोलो बोलो के दीजे। अबे अटे हेतो जन तो के मारे तो स्कूल जाणो, स्कूल जाणो ने पढ़ाई करनी ने मने अटे पढ़ाई नी वेवे ने थे हेंग दन काम करावो ने। अबे वटे गयो ने अबे के मारे घरे आवणो। क्यों, कोई काम हेंग दन घरे आवणो? अरे मम्मी, कोई हाका करे री है? मैं तने एक बात कहूँ, तू मोनती वे तो केवूं देख। हाँ, हाँ, बोल तू मने, मोने जेड़ी वई तो मोन जो। काम पड़्यो, सुबह सुबह फोन करे ने, घरे आवणो, घरे आवणो। अरे मम्मी, मारा हेंग दोस्त है नी, वटे जगतनाथ जाए जको मारे ही जावणो। हैं? कोई कियो? वटे जगतनाथ, ठा कोनी वटे कतरो भीड़ो है। हैं? देखूं री मैं तो फोनो में। हाँ, हाँ, एड़ा भीड़ा में नी जावणो। अरे मम्मी, तो मारा हेंग दोस्त जावी रिया ने, उणारे हेंगों री मम्मी तो मोन गी, तू क्यों नी मोने? अरे मम्मी, तू कही जो थारो काम कराई दूं मैं, बाकी मने भेज दे नी। तू मारी अच्छी मम्मी है नी, प्यारी मम्मी है नी, भेज दे नी मम्मी एक बार तो। अरे, एन औलाद रो कोई करूँ आगो एक तो। कटने कोई अणन कोई केवूं मने ठा ई नी पड़े। वाह, अबार पूछो था पापा ने। हाँ मम्मी, पूछे ने फोन करजे, मैं वाट जोऊला फोन री। हाँ, वा रखूं। अरे बींदणी जावे कटे, अटे आ, कनो फोन है तो, ने कोई केवे तो सोरो, कट जावर केवे तो। अरे सासू जी, कनो कोई, थोरो पोता रो फोन है तो। वो थोरो पोतो केवे, मैं घर आऊं पाछो, मारे जगतनाथ जावणो है। ने हेंग दोस्त जावे रिया वना। हाँ, वो तो मने ठा पड़ गयो के जगतनाथ जावणो। ने थू के दियो, था पापा ने पूछ ने पाछो केवूं। हैं? अरे, वे तो टाबर है, वणन तो ठा नी पड़े। अरे, बक थोन तो ठा पड़े, भीड़ो कतरो है। तो टाबरों ने के दियो, था पापा ने पूछ दूं, भेज दूं। अरे सासू जी, तो मैं कोई करती, हैं? डायरेक्ट मैं इस ना कहूँ तो मैं इस खोटी वाजूं, मैं अणन फोन करने के दूं के सोरा फोन आवे थे ना के दीजो। हाँ, हाँ, तू जा के दे। कोई भेजना कोनी एड़ा भीड़ा में। अरे, कोई वातो वे री है दोई हाऊ रे बस में। वातो कोई वेवे, औलाद तो हुली घणी से। कटे वटे जाऊं, वटे जाऊं। अरे, वने थारा भाई रो फोन आयो, नैनकिया रो। हे ठा कोनी गयो ने 2 दिन विया, ने के मैं पाछो आऊ रियो, पाछो आऊ रियो। मारे तो वटे जगतनाथ जाणो ने, मारा दोस्त जावे रिया जको मैं ही जाऊ रियो ने। हाँ मम्मी, एड़ा अपोरा कटे भाग, एड़ा अपोरा किस्मत, अरे अबे तो किस्मत वाला रे दर्शन वेवे, जना मोटा भाग वेवे नी, जको ही वटे जा सके, हर कोई थोड़ी जावी जको। हाँ, जावा दे कोनी। मो दोई भाई जाइने पा आवो। ने ठाए वे दोस्त ही जाई रिया से आज ना। अरे, किया दोस्त जावे तू वणा नो बतावण, मायर फोन करूं मैं, हैं? टाबरों ने हुला कर दे ने, मारे ही टाबरों ने करे। अन ठाए मम्मी, जगतनाथ रा दर्शन करे नी, तो सात जन्मों रा पाप मिट जाए। अरे बीनणी, थू अण सोरा री वातां में आईजे मती, हैं? अरे घणो भीड़ो है वटे ने घणा पग देवा नी थाका नी मले, नी तो वटे होटल मिलेला ने नी वटे रेवा ने मलेला ने नी खावा ने मलेला, हैं? ने पयो रा पापो काट ना आई। अरे भाई, थारे कोई, थू सोनती राखी नी, हैं? अरे सोरा, मारो फोन कटे देखे तू? क्यों मम्मी, कोई करे फोन? अरे मम्मी, मने हेंग ठा पड़ गयो। हैं, तू पापा फोन लगाई ना कही। ना नी रे, मैं तो पूछू रही हूँ, बस पूछू कोनी था पापा ने। ये परबारी भेज दूं मैं। अरे पूछे रही वो फोन लगाई ने, नैनकियो पूछे रही वो पूछ दे। ए मम्मी, थारे हेंग पोसो फेरना, मैं घर में थोड़ा पोसो फेर दूं बढ़िया। हाँ, हाँ, पोसो तो फेरनो ही से, जा फेर दे। देखो थे, औलाद केड़ी है, कियो वे नी, जो कोई काम नी करे, बात जाणो है, मम्मी ने राजी करनी है, जो के थारे हेंग घर में पोसो फेर दूं। बेटा, मम्मी थारे माथा उपड़ी। अरे, वना भाभी सा रे फोन लगाऊं वे, मोहन क्या कर गया, हैं? एकण में कह दियो झटके कि हाँ, जाओ परा। ए उन्हें टाबरों री चिंता ही कोनी थोड़ी बहुत के भाई टाबरों सोरों ने कटे भेजूं केड़ा भीड़ा में। हेलो भाभी सा, कोई वे रिया है? अरे कोई कोई, घर रा काम, बीजो तो हमें कोई वेवे। उठ हवे ने इस काम, झाड़ू ने पोसा ने रोटी ने हाग ने। हाँ, हाँ, भाभी सा, मैं तो हने यूं केती के थोरो सोरो जगतनाथ जावे रिया है, हैं? हाँ, हाँ, सोरो केवे तो है के मैं जगतनाथ जाऊँ। वे तो थोरो नाम लीधो के वणा रे भाभी सा रे दोई सोरा जावे रिया है जको मम्मी मने भेज दे कोनी। अरे भाभी सा, थे को काला परा विया, हैं? अरे वटे कतरो भीड़ो है। ने थे यूं टाबरों ने हुला कीकर कीधा हो? थे हुला कीधा जको देखो मारो वो नैनक्यो सोरो पढ़न गयो जको पासो आई गयो के मारे तो जगतनाथ जाणो, जगतनाथ जाणो। अरे भाई भाभी सा, हुला तो नी कीधा, मने घणो ही लागे है, मारे तो दिल माथे मोटो भाटो रखे ने मैं सोरा ने कियो के हाँ। अरे मारो सोरो केवे के मम्मी वटे जगतनाथ जाओ ने दर्शन करन आवो तो मारे जल्दी सगाई हुई जाई। मावसी जण वास्ते मैं तो देखो कोनी हगाई रे वास्ते तो कई पगरखा फाड़ दिया, नी नी जको गोव देख लिया ने हाल मा सोरा हगाई नी हुई। जको ओ केवे के वटे जगतनाथ जाओ नी, जण वे जाई, वरना दोस्त यूं यूं गया था वटे मावसी दर्शन करन आया, वन हगाई वेगी। हाँ, हाँ, यूं तो वे मारा सोरा ही केवे के मम्मी जगतनाथ दर्शन करन आवो, हात जन्मों रा पाप मिटी ने घर में थी एक जणो तो जावणो सीजे दर्शन कराने। एक जणो दर्शन कराने जावे नी तो पुण्य हेंग घरों ने मिले। ने केवे के अगली बार अपोरो जमारो नी आएला। और जगतनाथपुरी के समुद्र में लीन वी जाई, द्वारकाधीश विया नी, ज्यूं ज्यूं। पछे आपे फोटो में इस दर्शन करो। हाँ, हाँ, वे तो यूं तो मारा टाबरिया है नी, वो ही घणो ही मने पोथी पोंदरी वसाई ने मैं अणा कनु घणो दोरो हुकारो भरायो। ए तो केवे के, हाँ, नी भेजना, नी भेजना। तो पछे मैं कियो भाई, हमें अतरा आपो फरे फरे ने फरिया ने टाबरिया रे हगाई वे जाई ने ब्याह वे जाई, तो मैं तो गंगा जी नहाई जाऊँ भाई। हाँ भाभी सा, मैं तो खुद ही हुकारो घणो दोरो भरियो, करूँ कोई। मारे तो हाउजी घरे बैठा बूढ़ा, जो वे तो केवे के हाँ, हाँ, टाबरों नी भेजना, टाबर तो टाबर वाली कर दे, ने वटे कुण नंगे राखी ने, अने हाथे कुण जाई ने। अरे मम्मी, तू कोई करे री? कने लगायो फोन? हैं? लो देखो, ए तो लारे लारे नंगे राखे, जासूसी करे। हैं, कने फोन लगावे? लगाऊं कोनी। मारे हाथ ने फोन लगाए, वणाने तो पूछूं पछे। जगन्नाथ चका नैन नीलाचल वारे, तू न संभाले तो हमें कौन संभाले। हो मेरी ये नैया है अब तो तेरे हवाले, तू न संभाले तो हमें कौन संभाले। जगन्नाथ चका नैन नीलाचल वारे, तू न संभाले तो हमें कौन संभाले। देखो भाभी सा हुणियो, देखो टाबरिया रा खलका मार भजन गावे रिया जगतनाथ रा। जगतनाथ तू नहीं संभाले तो मुझे कौन संभाले। मैं तो मारे भगवान रे भरोसे वा भेज दो पछे, कतरो टाबरिया केवे रिया है तो भगवान नंगे राखी जगतनाथ। हाँ, हाँ, अपोरे नंगे राख्यो हूँ कोई नी वेवे, ने अपोरे होश कीधो हूँ कोई नी वेवे। जको भगवान री मर्जी वही नी, जको इस काम आई। बींदनी, ए बींदनी। अब भाभी सा रखो हमें। देखो मारा हाउजी हाका करे रिया एक तार। हाँ, हाँ, रखो। ना हमें भेज दीजो टाबरिया ने, हमें कोई मती कहीजो। हाँ, अबे मारो तो होई से, ना मारा सासू जी ने वणा ने मनाव जण वे। वे एक तार कोई न कोई कही तो वणा नी मनावणा तो पड़ी। अरे बींदनी, मैं थने कणे हका पाड़ा ढूकी है? तू ठेठ ओरा में आईने बात कर दे, मैं वटे पो हुणती कोई, वटे बात कर देती। कोई कियो? वे भाभी सा ना कियो वणा सोरा ने? पछाणो नी ना को। अरे सासू जी, वे भाभी सा ना नी कियो। वे तो कहे मैं इस वीर कीधा ने जावा दो, जो बावसी दर्शन करना आई ने। एड़ा वर भाग ने कहे के जगतनाथ बावसी दर्शन करना आवे। एड़ा भीड़ो हूँ आपो नी जावीजे तो कोई भी आपो टाबरियों ने तो भेज सको नी। अरे बींदनी, थने थोड़ो घणो ठा पड़े कोनी है, टाबरियों ने भेज सको। अरे टाबरिया एक कट्टे बई ने कट्टे हुई ने कोई खाई ने कोई करी वटे। ए सासू जी, क्यों देण करो? ए कोई नेना है, समीना टाबर थोड़ी जको, ये तो मोटा वे गया। भगवान रे भरोसे जाय रिया तो भगवान हैंग व्यवस्था कर दे आगे। वाह, देखो थे, हम आजकल बूढ़ा मनकों ने कुण पूछे ने कुण तेवड़े, हैं? और मन जोणिया कर दिया ने कह दियो, "खोसा जाओ।" मम्मी, प्रणाम करो। हाँ बेटा जी, आई गया पढ़ाई करने? हैं? अरे मम्मी, जावा दे नी। हैं? अबे मैं पढ़ाई करूँ, थारे काम ही घणो करूँ मैं। अब थारे कोई काम करनो जो मने के दे जटा जट। मारे तो हेंग काम निवड़ियो रो, थे थारो काम कर दो। हेंग थारे कपड़ा बीजा घालना वे जो घाल दो। जय जगन्नाथ री। जय जगन्नाथ। लो सा, वीडियो ने लाइक करजो, सब्सक्राइब करजो। अबे जगन्नाथ रा दर्शन आगला वीडियो में देखजो।